अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जे माण्हू खे सॼी उमिरि पाकिस्तान ऐं पाकिस्तानी इस्टेब्लिशमेंट पंहिंजे ज़ुल्म ऐं जबर हेठि रखियो, उन लाइ कामेड केॾी न ख़ूबसूरत शाइरी कई आहे। इन शाइरी जो उनवान आहे पाकिस्तान ज़िंदाबाद। भरियो भल कैद खाननि खे, कयो काबू जवाननि खे, मारायो मेहरबाननि खे, निहोड़ियो नुक्तेदाननि खे, उझायो शमा दाननि खे, छॾे काटियो ज़बाननि खे, पढ़ो क़ौमी तराननि खे त पाकिस्तान ज़िंदाबाद। ज़मीनूं ॾियो वॾेरनि खे, कढो हारिन किसाननि खे, मज़दूरनि खे छॾे मारियो, मिटियो तिन जे निशाननि ते, हलायो कारखाननि ते त पाकिस्तान ज़िंदाबाद। अमलदारनि जी शाही खे बपा कयो ऐं बहाननि खे, ॾियो वागू सभई वागुनि खे ऐं रुश्वत सताननि खे त माड़ियूं ऐं महल ठाहिनि, जे पहुचनि आसमाननि खे, बिगाड़नि अदल खाननि खे त पाकिस्तान ज़िंदाबाद। ऐं शागिर्दो ॾिसो दुनिया जे शागिर्दनि जवाननि खे, ऐं शागिर्दो ॾिसो दुनिया जे शागिर्द जवाननि खे, वॾे हिकु इम्तिहान ख़ातिर छॾे ॾियो इम्तिहाननि खे, बनायो पंहिंजी नई दुनिया, भञो सभु भूत खाननि खे, मटियो नक्शनि पुराणनि खे त पाकिस्तान ज़िंदाबाद। ऐं सिन्फ़े नाज़ुक उथो ऐं छॾियो सिंगार गाननि खे, दिलेरी सां ऐं जुरत सां ॾियो शह पहलवाननि खे, ॾियो सिर पंहिंजे बचड़नि ते, जवानी ॾियो जवाननि खे, छॾियो रक़्सनि खे गाननि खे त पाकिस्तान ज़िंदाबाद। ही आपे खान ही सुल्तान, छा छा था कढनि फरमान, बनायो आहे इन्हनि ज़िंदान पंहिंजो प्यारो पाकिस्तान, इन्ही जे लाइ तयारी में आहे चोतरफ़ तूफ़ान, जो चढ़ंदो आसमाननि खे त पाकिस्तान ज़िंदाबाद। सामिन ही शाइरी कामेड हैदर बख्श जतोई पंहिंजे किताब तोहफ़तुल सिंध में ॾिनी आहे। पाकिस्तान ज़िंदाबाद जे नाले सां ही शाइरी हुई, जेकी कामेड मच सेंट्रल जेल बलूचिस्तान मां 1968 में ही कलमबंद कई हुई। कामेड हैदर बख्श जतोई जी हिकु पुरुमीद शाइरी सां पंहिंजे प्रोग्राम जी पुॼाणी कंदुसि त उमीद तव्हांखे ही प्रोग्राम पसंदि आयो हूंदो। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजे हिन प्लेटफॉर्म तां ही शाइरी अवांजी समातुनि ताईं रखंदो ऐं उमीद कंदो त अव्हां बि कामेड हैदर बख्श जतोई जी ज़िंदगी खे पढ़ण जी कोशिश कयो ऐं उन जी कयल जदोजहद ते अमल करण जी कोशिश कयो ऐं कोशिश करे पंहिंजो पाण खे फना करे पंहिंजी ज़िंदगी जो मक़सद इंसानियत जी ख़िदमत ऐं इंसानियत जे लाइ पंहिंजो पाण खे फना करे छॾण ई आहे। ही हेॾा वॾा माण्हू जंहिं पंहिंजी ज़िंदगी जा आला मक़ाम माणिया आहिनि, उन्हनि जो असुल दग तॾहिं ई आहे जो जेकॾहिं कामेड हैदर बख्श जतोई डिप्टी कलेक्टर खां कलेक्टर या कमिश्नर थिए हा त शायदि अॼु कामेड हैदर बख्श आम माण्हुनि वांगुरु मरी वञे हा ऐं उनखे को बि यादि न करे हा। पर कामेड हैदर बख्श जतोई पंहिंजे उन वक़्त जे ऐशो आराम ऐं सहूलियतुनि खे त्यागे पीढ़ियल अवाम ऐं ख़ासि करे पोरियत ऐं हारी तबिके जी दिलजोई करे उन्हनि जे मसइलनि खे हल करण लाइ पंहिंजे पाण खे पतोड़ियो। सॼी उमिरि आख़िरी साह ताईं हुन हारियुनि जे हक़नि जे लाइ, मज़दूरनि जे हक़नि जे लाइ पाण पतोड़ियो। सामीन, हिन जी राह मशल खे अॻियां रखी करे असां सिर्फ़ इहो ई अव्हां खे अर्ज़ु कंदासीं त कोशिश कयो आम माण्हुनि जे मसइलनि ॾांहुं माइल थियो, पंहिंजनि सभिनी इम्तिहाननि खे छॾे हिकिड़े वॾे इम्तिहान जेको हिन वक़्तु असांजी सिंधी क़ौम मथां आयल आहे, उन इम्तिहान खे मुंहुं ॾियण जे लाइ तयारी कयो ऐं उहा तयारी तॾहिं थी सघंदी जॾहिं असां पंहिंजनि ॾाहनि, पंहिंजनि अदीबनि, दानिश्वरनि, तालीमी माहिरनि खे पढ़ंदासीं जंहिं पंहिंजी ज़िंदगी में आम सिंधियुनि लाइ तमामु घणो कमु कयो, जंहिंमें कामेड हैदर बख्श जतोई सर फ़हरिस्त आहे। सामिन, हिन आख़िरी शाइरी सां पंहिंजे मेज़बान सर्वे चैदर उडो खे इजाज़त ॾींदा। ही रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सिंधी क़ौम जी अमानत आहे। असां उन जा रखवाला आहियूं। अॼु असां आहियूं, सुभाणे असां नथा रहूं त ही क़ौम जी अमानत आहे। ही कंहिं ज़ाती कंहिं फ़र्द जी अमानत न आहे। हिन जा केयर टेकर असां ज़रूरु आहियूं, पर अव्हां सां गॾु अव्हां जी राय बग़ैर असां कुझु बि न आहियूं। कोशिश कयो त हिन आवाज़ खे घर घर पहुचायो, हिन आवाज़ खे पंहिंजनि दोस्तनि, पंहिंजे अज़ीज़नि, हर सिंधी ताईं पहुचाइण जी कोशिश कयो। इहा बि तव्हां पारां असांजे लाइ वॾी मदद साबित थींदी। ऐं जीअं त ही रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन हिकु कम्युनिटी बेस्ड रेडियो आहे, नॉन कमर्शियल आहे, त इन लाइ हिन जे माली मुआवनत करण बि तव्हांजो हिकिड़ो फ़र्ज़ बणिजे थो। वसार वितार तव्हांजो हिकिड़ो हिकिड़ो पैसो असां वटि अमानत आहे ऐं जेके दोस्त असांजी माली मदद कनि था उन्हनि जी वॾी महिरबानी, जंहिंजे बदौलत ही आवाज़ अवांजी समातुनि ताईं पेश थिए पियो, उहे जस लहनि ऐं असांजी महिनत जे बदौलत असां ही आवाज़, ही प्रोग्राम, ही इंफॉर्मेशन जो जेको सॼो सिलसिलो आहे, पंहिंजनि क़ौमी हीरो खे सलाम करण वारो सिलसिलो आहे, उहो अवांजी समातुनि ताईं रखूं था।
वेंदे वेंदे कामिड हैदर बख्श जतोई खे भेटा ॾींदे हुन जेकी उत्साह भरी हिकिड़ी शाइरी कई आहे उन सां मां पंहिंजे प्रोग्राम जी पुॼाणी कंदुसि, जंहिंजो उनवान आहे इजा ईद आई। सामीन, इन शाइरी में कामिड ॿुधाए थो त इजा ईद आई थी सिंधियुनि जी पंहिंजनि जी आख़िर रिहाई थी हक़दार सिंधियुनि जी अॼु हक़ रसाई, मुबारक मुबारक सदा सिंध साई, इजा ईद आई। ॾुखिया ॾींहुं अहिड़ा असां लाइ न ईंदा ऐं ज़िंदान ज़ंजीर सभु नास थींदा, हू बंदूक तोबनि जी ठाठा छॾींदा, कयो सिंध खे जिन थे बेठक बणाई, इजा ईद आई। सामीन, इन शाइरी सां पंहिंजे मेज़बान सर्वेज हैदर ओढो खे इजाज़त ॾींदा। तेसी ताईं सदाईं गॾु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।